बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर केॾारो दास्तान पंजूं। ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त मोतियुनि गुथिया। 14 माह चंड जीअं पिड़ में पेशान्यास। सीमाहुम फी वजूहिहिम मुंहं में मण गुथियास। अल्लाह नूर समावात वल अर्द जलवो ज़मीनास। ककरा करबला जा मादर ते मेड़ियास। पटन तां रत फुड़ा अलीअ ते उघटियास। उमत ते अहसान सी थींदी शफ़ाअत संधियास। मिड़ई माफ़ कयास ख़ालिक बदिले खून जे। ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त ॾाढ़ूअ गुल जीअं। 14 माह चंड जीअं पिड़ में पागड़ियास। मेड़े में मुहम्मद जे मर खे मास। तंहिं सूर्य खे शाबास जो मथे पिड़ पुरज़ा थिए। सूर्य मरी सोभ खे दिलि जा वहम विसार। हण भाला पव भाकुरें आॾी ढालम ढार। मथे थेक तरार मार त मतारो थिए। सूर्य मरी सोभ लाइ त जंग जामे सी जोड़। आरण तेग इश्क जी तंहिंखां मुंहुं मोड़। वहम हीला पांहिंजा मंझा मन वाढोड़। नाजे नफ़्स निहोड़ त राज़ पसी इन रिण जो। करबला जे पिड़ में खीमा खोड़ियाऊं। जहिड़ो यज़ीद साम्हूं जुंबी जोड़ियाऊं। मुंहुं न मोड़ियाऊं पसी ताव तरार जो। करबला जे पिड़ में मरकी उभा मीर। विड़ी वेरनि साम्हूं तिखा हयाऊं तीर। हुई इहा तक़दीर असुल इमामनि सी। करबला जे पिड़ में आया पाण पेही। पह कयाऊं पाण में मुक़ाबिल वेही। कज़ा हीअ केही है थी हुसैन सी। 4 तरारियूं केल ते ॿधी बपागूं। अॻियनि जूं आगूं कौर किले में मोखियूं। आया उजारीन तंग तरारीअ त्योरा। साणकियूं साउन हथ में कुल्हनियूं न लाहीन। उभाई आहीन महाई मरण ते। करबला में कूक आहे शहज़ादनि जी। मारे मीर मलूक झले रुक रहाया। करबला में कूक साजुर शहज़ादनि जी। आलम जा मलूक रुक रोहे झलिया। करबला ककोरी दुलदुल रता पेर। सटूं ॾींदे शेर मथां सिज मुरकियो। पिरह पखी आयो करबला कही। रोज़े पास रसूल जे तंहिं हली हाक हई। ॾिठियमि रुक रही चढ़ मीर मुहम्मद अरबी। पिरह पखी आयो सुबुह सवारो। रोज़े पास रसूल जे जंहिं हयो हाकारो। मांझिन कयो मारो चढ़ मीर मुहम्मद अरबी। पिरह पखी आयो लुछियो लीलाए। करबला जे पिड़ में एराज़ो आहे। अची रस काहे चढ़ मीर मुहम्मद अरबी। पिरह पखी आयो करबला मां काल। आयो आलूज़ो रत में है मजा हाल। घोट वनाया काल ॿेली मीर हुसैन जा। वाई है माताम बर माताम। इमामनि जो करियो माताम। शहीदनि जो करियो माताम। रोई रोई अखियूं रत छो न भरियो। जेकी इमामनि सी थियो सो पाण धणीअ पैदा कयो। वल्लाहु अलम।